गजानन जी आवो नी ओ महाराज। गजानन जी आवो नी ओ महाराज। गजानन जी आवो नी ओ महाराज। ओ राम जी संग में वो सीता। हे राम जी संग में वो सीता। गजानन जी आवो नी ओ महाराज। करजो पार गजानन जी, बेड़ा करजो पार। गजानन जी आवो नी ओ महाराज। ओ राम जी संग में लक्ष्मी नाथ। हे राम जी संग में वो लक्ष्मी नाथ। गजानन जी आवो नी ओ महाराज। गजानन रिद्धि सिद्धि कई दाता। गजानन बेड़ा वो करजो पार। गजानन जी आवो नी ओ महाराज। संग में द्रौपदी नार। हरे राम जी संग में द्रौपदी नार। ओ राम जी संग में द्रौपदी नार। गजानन जी आवो नी महाराज। गजानन रिद्धि सिद्धि कई दातार। ओ राम जी अमरापुर में वास। ओ सातवां अमरापुर में वास। आवो नी महाराज, गजानन जी आवो नी महाराज। बोले राम जी महाराज की जय हो। गजानन जी महाराज की जय हो। पहली आपणे गजानन जी महाराज नमन पड़े भाई। हमारे काम के मायने गजानन जी आता है। यानी गुरु नहीं हो, गुरु कीने केवे? गुरु के पंडित ने के अपना। इमें स्वामी जी महाराज के गुरु पूजा वंदना, गुरु नव प्रकार। गुरु नाम है ज्ञान। तो ई वास्ते केवे सैया सतगुरु बुलाया है। निरखत नैण सुख सजिया आनंद पुर थाया। गुरु नाम हृदय किया करे। थाया नाम के दर्शन को, थाया नाम के मिला। तो कोई भाई शंका कर लेवे, ए सैया ही कुण है और ए सैया ने कहने वालो कुण हो? तो स्वामी जी महाराज फरमावे, अपने शरीर में 25 प्रकृति है, 25 प्रकृति में चित्त वृत्ति है। वेदों और शास्त्रों के मायने चिदाभास हो जावे, तो पूरा शरीर के मायने ज्ञान कीने हुवे? चिदाभास वृत्ति। और चिदाभास वृत्ति 25 प्रकृति अलग-अलग हो रही है, जिके ने कह रही है, सैया सतगुरु बुलाया। अब निरखत नैण, यानी गुरु महाराज का दर्शन करना चाहो तो ए नेत्रां हूं तो संसार ने देख लियो, गंगा लेवड़ा देख लियो, आछो मोड़ देख लियो। गुरु महाराज का दर्शन ए नेत्रां हूं नहीं हुआ। अपने घट के मायने तीसरो नेत्र है, वो गुरु कृपा से और अपने पुरुषार्थ करने से खुल जावे, तो गुरु महाराज का दर्शन मायने हुवे। गुरु महाराज के अखे मूर्ति स्वामी सुरती संभाल। तो महाराज कहे, मैं तीसरो घट को नेत्र खोल गुरु महाराज का दर्शन किया। दर्शन किया जण कांई हुयो, निरखत नैण सफल हुई सजनी आनंद। तो के परमार्थ के कारण प्रभु संत बनाया है। तो आई कोई भाई शंका है, साधु रहे तो कर दे दो। वे तो जगत का टुकड़ा खावे, संसार में फिरे रोजना। हाँ, ये मैं नहीं, छह शास्त्र है जका मां न्याय शास्त्र में लिखी हुई बात बतावे, 50 करोड़ योजन में धरती लंबी चौड़ी। जती धरती के माथे वस्तु जती दान में कर देवे। और साधु एक ही जीव ने जगाए, कुकर्म छुड़ाए, जन्म मरण से रहित कर देवे, तो साधु के तुल्य परमार्थी धंधो है। ये तो बड़ो साधु ने परमार्थी धंधो है, ये शरीर के वास्ते धारण करे, परमार्थ के वास्ते। आ स्वार्थ के वास्ते तो संसार है, थारो और म्हारो और बेटो, धन, पूंजी, माया। हाँ? तो बेके कोनी, बेके तो पूरो संसार है नी, छोटो मोटो जीव मात्र जो कोई बेको आपको ही है। के महाराज केवे, वे संतां रो शरीर केड़ो पारस, पारस कीने केवे? एन तो दृष्टांत लोग बतावे कि पत्थर है तो कोई पारस है, अग्नि के मांय चीज नांख दे भाई, आपको थोड़ो बताए पारस है, और कोई पारस है नहीं। पारस एक चीज है, आई एक गुरु महाराज, जको जन्मनो और मरणो मिटाए दे। तो के पारस वदन, वदन नाम के शरीर ने, पारस वदन वचन चिंतामणि। शब्द काटे तो साधु चित मन करे, किसी की आत्मा को दुख नहीं करे। आज जीवां की खातर साधु दुख पाले पहला, पण जीवां ने दुख नहीं देवे। शब्द काटे तो चित नहीं काटे। चिंतामणि किने केवे? दृष्टांत और सिद्धांत बतावे को दरखत है। ई दरखत के नीचे बैठ, एक कोई भाई इच्छा करे कि मने ओ फल प्राप्त हो जाए, वो प्राप्त हो जाए, वो तो दृष्टांत है। और ये सिद्धांत कांई है कि धरती के माथे जत्ता मानुष जन्म है, जका भेळा वे गुरु महाराज को अपना जीव आत्मा को भलो करनो चावे और शब्द लेनो चावे, तो प्राप्ति करा। पारस वदन वचन चिंतामणि और ज्ञान गुण जाया है। परषद चरण सावरण कोई काया। यानी परषद नाम के देवणो, चरण नाम के शब्द लेवणो। नहीं तो सावरण के कंचन में अनंत जन्म का पाप झड़गा, ऐसे बराबर। सैया सतगुरु बुलाया। फिर महाराज कहे, वे साधु जका संसार में फिरे जीवां जगावे। राम जी राम। राम जी राम। कुण, मोहन महाराज है? हाँ। तो आपरो सा हो। ये निकलो, निकलो, बस मानी क्यों खोटी करो? अरे, हमने कोनी वोट है। ठीक है, नहीं। आगे। अरे मने तने आई ठा कोनी, हम संगत में आएगा, आया चला, और नहीं राख्यो करो कि आठ प्लेट में होगा। जय हो, जय हो, राम राम। बैठो, बैठो, अच्छा, बैठो। नमस्कार तुकाराम जी। हाँ, नमस्कार कर लियो। सभी आपने राम, अरे मने तो बड़ा नमस्कार है थाका। पगों लगा लगा, नु पे तने करा। आए। सत्संग में जाइए पछे कथा में हेलो नहीं मराणो, वो दोषी हुआ करे। फिर महाराज कहवे, 10 दोष से रहित। 10 दोष किस्या है? तीन दोष मन का, तीन दोष वचन का और चार दोष जीवान का। तीन दोष तन का कहे, तीन दोष मन का, चार दोष वचन का कहे, और दोष के का? ए संतों कहूं लक्षण भक्ति का, कर दिल साफ, कपट मत रखो भाव में पिण रति। तो 10 दोष किस्या है? ये 10 दोष पहली बार। तो फिर क्या है? हाँ, परमार्थ के कारण प्रभु संत बनाया है। निर्गुण से सुरगुण हो स्वामी तेरी जन का। पारस, पारस वदन वचन चिंतामणि खान गुर ध्याया है। परचर चरण सावरों पे कया दया पर पाए हूँ ये मन शांति। अब के हद का जीव पटाया बेहद में। हद नाम के जन्मनो और मरनो। बेहद केवे जन्मनो और मरनो कोनी। हद का जीव पटाया बेहद में, वहां कर्म नी काया है। जीवन मुक्त प्राप्त ज्योति ज्योति ज्योति। हगळाई केवा, माकी मुक्ति वेजी, माकी मुक्ति वेजी, ए मुक्ति कहा मुक्ति रो कोई कटो वेजी मुक्ति। हैं? छह प्रकार की मुक्ति है। सालोक्य मुक्ति है, सायुज्य मुक्ति है, सारूप्य मुक्ति है, सामीप्य मुक्ति है, जीवन मुक्त और विदेह मुक्ति। तो लारली जुड़ी मुक्ति में की लेना देना चाहिए। जीवते मुक्ति है की तो विदेह मुक्ति होती, और जीवन मुक्त नहीं हुई तो फिर भी कोनी। तो महाराज के जीवन मुक्त प्राप्त ज्योति ज्योति ज्योति। सही है, सतगुरु बताए। तो आ बात महाराज के कौन बताई था? क्या? जियाराम। जियाराम गुरु। जियाराम गुरु मिलित मिले रे। और गोविंद गुरु तो गो नाम अंधारो किया करे, बिना प्रकाश को किया करे। जियाराम गुरु गोविंद मिलित मिले, गोविंद गुरु बताया है। धिन सुखराम गुरु थारी कृपा बताओ। हाँ, देखो, आपां अगला भजन ही बोलना, साठ तरी पट्टा, ये मानना साधु ही हो। लास्ट जमा जानते हैं, अब तो इतने पर जोर क्यों दियो गए? लाख का सपने में तो बन दियो। तो इन जोर देवा की मात्रा कौन को? ताए आप तो जोर क्यों दियो? अब पाछी मुंडा दृष्टांत बताई दियो कि जे नगरी ही और मानना महाराज की, महाराज की भी राजा ठा पड़ी। राजा महाराज पुकार देख बोले, महाराज बिरम कहाँ रहता है? हाँ, बिरम कहते हैं। ये तो बताओ, गाणी गाल भी। तो बिरम कहाँ रहता है? अब वो तो मानना है, रोटियों खाओ। हेडी में लगा चोटी ने रातो लाल लियो, रोटी हाथ में जे पता करे। किने कहीं ना। हाँ, अरे के? जो महाराज बताओ, गाणी में गाल भी। महाराज मन में विचार करियो, ओ मेरा राजा। गाणी में गाल पी थी। जर टूटो ही, वो पेट में रहे, पेट में। राजा लगायो एक ऑर्डर, नगरी में आदमी मंगायो। और फिर कोई वस्तु थी। थोड़ा दिन में रोज मानना है। और राजा ठा पड़े और के उतारे था कि कंठ और खत्म कर दिया। थोड़ा दिन वेर कोई पुरानी मूर्ति अभी बस्ती वाला ने ठा पड़ी कि और आगे दो या दो आदमी बस्ती को खत्म कर दिया। आते ही बार और खत्म है। आप बांध आंख समझना आंख चलो हम महाराज ने कहो मंगल गांव डोडो। अब ये सामा जार के बाबूजी मंगल गांव डोडो, आंतरो निकलो। क्यों भाई? ये मांगा गांव में राजा है। आ बात पूछे साधु ने। आगे तो दो ही खत्म कर दिया, आप जाओगे कौन से वो खत्म है। तो वे कुण हा? के वे साधु आत्मज्ञानी हा, तत्व बोधिया, मैंने बोल का तोल के खाई। बोलते में ठा पड़ी। ठा पड़ी जब देख बोले कि नहीं चाल तो तू चाल। अब चाल। अब चाल। जर गया। जावते राजा ने ठा पड़ी, राजा बुलावे, महाराज बिरम खा रहे थे, तो बताओ घाणी में घाल ली। देख बोले राजा, घाणी में घाल तो ली, पण पहली मैं तने प्रेम की प्राप्ति कराऊं, पण मैं तने कहूं से पहली तन करनो पड़ी। ताकि प्रेम की प्राप्ति बल्कि नहीं। हाँ। जो जण देख बोले कि सोवण को कड़ा उठाओ। राजा लगा दी ओळू, सोवण को कड़ा वेगो। बस्ती वाला ने कह्यो रे, सारो दूध बस्ती को जे कड़ा उठा दो। भेळो कर दियो, वो सोने को कड़ा हुयो। राजा हुआ, बस्ती में हुआ, महाराज हुआ। अब महाराज कुण ने पूछे? बस्ती वाला। ये दूध कतो है रे? अब वो तोल को करे। बस्ती वाला देख बोले कि 75 मण, 25 मण दूध है। राजा ने पूछ्यो, राजा कतो? यो 50। महाराज कहे, राजा 50 छोड़, 25 मण तो कोई नहीं। ये भी तो कहीं खाए। बस्ती वाला ने कह्यो, घी कतो रे? यो 20 किलो। राजा ने पूछ्यो, कतो? यो 10। महाराज कहे, चाल 10 ने छोड़, 5 किलो तो कोई नहीं। कि इमें काई फर्क है? राजा भाई, 3 पाव की तुम घी से भर के। 3 पाव किलो बन गई। 3 पाव की तुम कड़ा से घी से भर के दे। थोड़ा सा कहीं महाराज में, क्यों भाई, मेरी तो उंगली 3 पाव की है, 5 किलो की है, क्यों ना भर के दे, भर के दे। और बता मैंने। जब अभी भी का मुंडा राजा मुंडा न्याव करावे, बाप जी है थोड़ी भरी थे, ये सरीके भरी थी, क्यों ने गरम करनो पड़ी, जमाणो पड़ी, हिलोणो पड़ी। और बाद आप तपावण जर घी वे, तावण जर। यो थारा यह काम की ब्रह्म की प्राप्ति करनी चावे तो दूध के मांयनूं घी निकाल मथन करे, जिन तेरी आत्मा को मथन कर, जो तने ज्ञाता विधि ब्रह्म काई वस्तु है। एक लास्ट के मायने हत्थो ताया के माथे जोड़ दियो। पढ़्योड़ा घणा ही है, बीएड करियोड़ी, पर बात रा की ठा कोनी। हाँ, पढ़नो ही आओ। हाँ, जकी बात है महाराज के सियाराम गुरु मिलित मिले गोविंद गुप्ताया है। दीन सुखराम थारी कृपा बदो गाया है। सैया सतगुरु बुलाया है। जय हो, हाँ? जय हो। मारना है, नेटिक चेटिक बहुत वक्त से गावता, आत्म की गम ना एकम पद पावता, कर संतन को संग विषय में जावता, हराए से पड़िया देर के पड़ी। हाँ, तो गाना बजाना की बोलो? हूँ घणा ही गाया उम्र में। पण जहां तक आत्मज्ञान नहीं मिले ने, महाराज की आत्मज्ञान उदय होने के चार उपाय है भाई, सम संतोष विचार दान चौथी सत्संग आई। तीन लक्षण में तो आप सत्संग बैठने के लायक है। सम होणो, संतोष होणो, विचार ताए ताए। अब ताए ताए को अर्थ काई है कि वृत्ति है नहीं, तो कि एक थिर, थिर, थिर। थिर। ये है। थिर होनी। तो ये बात महाराज कहवे, हरि राम। ईश्वर झोली आगरी, अरे लीजो जोय समाळ। नाम पदारथ पारखे, मती लगावो वार, मती लगावो वार। गिणज की बेड़िया जावे, पल पल का ये भाव रतन का मोल कमावे। माणक कांटे जांचिए, निकटे भरम की तार। ईश्वर झोली आदरी रे लीजो जोय समार। देखो, महाराज कितनी गहरी बात की है कि ईश्वर झोली आद की, झोली की नहीं कहते, शरीर। शरीर। अब आद कहवे के मायने स्वरूप है नहीं तो आद नहीं। ईश्वर झोली आद की लीजो जोय संभाल, इकी निंगर है। इन मत देख मैं गोरो, मैं फूटरो, मैं कालो, मैं महात्मा बड़ो जोरदार है। हाँ, मैं छोटो, मैं बूढ़ो नहीं, तू है जको जो है। ईसर जोड़ी याद की लीजो जोर संभाल, नाम पदारथ पाई कर मती लगाओ वार। आज को दिन टपगो। जे जे की तो पाछो मिलेलो कोनी। अबार बैठा ना टेम टपगी, पाछो मिलेलो कोनी। जर महाराज के ईसर जोड़ी याद की लीजो जोर संभाल, नाम पदारथ पाई कर मती लगाओ वार, नाम पर सत्यो। मती लगाओ वार, बिणज की बेलियां जावे। बिणज की बेलियां जा रही है। पल पल का है भाव, रतन का मोल कमाल है। अब इन खरा खोटा कठे परखणा है कि माणक कांटे जांची और निश्चय ब्रह्म की तार। हाँ। माणक कांटो किण केवे कि प्योर घी। वो शब्द गुरु को। निश्चय ब्रह्म की तार, ईसर जोड़ी याद की लीजो जोर संभाल। हाँ सा। ओ अड़े, हिरेंचो अड़े। ओ अड़े, हिरेंचो अड़े। हैं? ओ अड़े, थोड़ो घणो अड़बो री काई में चाले नी। अड़बो री। अब ठीक। हे भगो अपना सतपुरां ने लिए। सतगुरु आया है दरबार, पधारो अपना सतपुरां ने लिए। जय हो। गुरु जी की कृपा सिर पर लिया उठाए राम जी घूंघट। जय हो। ईश्वरराम जी महाराज। जय। महाराज के बधाओ अपणा सतगुरु ने लिए, सतगुरु आया तो। द्वार। तो बधावणो करे ना। तो आ साधना सही तो बीने केवे शिष्य। अरे। बीने केवे मुमुक्षुता। बीने केवे गुरु मर्यादा ने जाणनो। तो स्वामी जी महाराज ईश्वरराम जी फरमावे कि मैं आज साधना सही गई और म्हारा गुरु महाराज बधाई रहे तो बधावणो। तो बधावणो करे तो सामग्री चाहिए। अरे, अरे। ढोल बजावा वाळो होणो चाहिए, ढोल भाई क्या, 5-25 बाई कल मुंडा के साथ और कुछ भंडार घर ले आओ। तो महाराज के, म्हारा गुरु महाराज पधारिया जणा, केरो बणायो? गुरु महाराज की कृपा। ओम कल सतगुरु जी कृपा सिर पर लिया उठाए। ढोल केरो बजायो? ध्यान और ध्यान का ढोल बजायो। अरे, अरे। अबे 25 प्रकृति अलग अलग ही जगह एकाग्र भई है। बधाओ अपणा सतगुरु ने लिए, सतगुरु आया था। वाह। तो के थाळ करो तो केरो करो? निज मन की थाळी। ओ मन है जो बैठो ठरक्योड़ी ढाळ। घड़ीक में कंगाल बण जाए, घड़ीक में लखपति बण जाए, करके हांग बणावा लाग जाए। तो महाराज एक भजन में कियो, ओ तो कहणो रे माने ना, ये म्हारो मन बांदरियो। तो बैठे बैठे बैठे, कूद डाली पर बैठो बांदरो, अरे घर घरे नाच नचाए म्हारो मन बांदरियो। तो ये पहली मन का हकल घालणी पड़े, इने मारना पड़े। तो महाराज के निज मन की थाळी करूं कैसे प्रेम गळाए, सुर नर मिल करत आरती चेतन तिलक चढ़ाए। चढ़ाए। बधाओ अपणा सतगुरु ने लिए, सतगुरु आया दुआर। वाह। तो गुरु महाराज आवे जर काई है कि हरि संतन सतगुरु बुलाया। हरि का हरि, संत का संत, गुरु का गुरु। जो कोई भाई अपणा गुरु महाराज ने मानुष जाण, फिर अपणी जीवात्मा को भलो करणो चाहे तो तीन आठ काल में भलो कोनी। अरे। क्यों कि गुरु महाराज को स्वरूप है और राम जी को स्वरूप है। एक है। और चाहे मारने कतई गाय देखो, कतई भजाए देखो, कतई एडी लगा चोटी धोळाए जो, जटा बजा लियो, शंख बजा लियो, की कर लियो। ज्ञान की प्राप्ति तो गुरु महाराज को शरणागति है। 12 साल, 2 साल, 20 साल भी लंगोट धोणी पड़ी। जरा वे कृपा करे, आत्मा को ज्ञान होता है। आई समझ में? तो केवे हरि का हरि, संत का संत, हरि संतन सतगुरु बुलाया, सजनी सेज बिछाई, आज मौज लाग रही होळी। तो जो कोई भाई अपणा गुरु ने मानुष जाण, अपणी जीवात्मा को भलो करणो चाहे तो एक काल में। तो देखो, कोई भाणजा है, महादेव जी की पूजा करो, पूजा करते करते महादेव जी प्रसन्न वेर के मैं तुझे वर देऊं। हाँ, महादेव जी वर देवे एक, घरे में दुख लागू तीन। तीन दुख आई, एक तो घर में माता जी आंधा, एक घर में यानी संतान टाबर कोनी, फिर एक मालना माथे लेणो घणो, ये तीन दुख। महादेव जी वर देवे एक। अब लेवा किसो सरदार के बाबजी काले दे दीजो, काले ले ली, परसों ले ली, तार मौज कर दी। चार माँ ने कहे, माँ महादेव जी प्रसन्न किया, वर देवे काई मांगू? क्यों बेटा, म्हारी आंखें मांग ले कोई तो। लुगाई ने पूछे देख बोले जी, अपणा गुजरण रूपालो कोनी, कोई संतान मांग। हाँ। अब वो मन में विचार करे, मालो करणू नहीं करूँ तो कहीं थारे काई लागू। करी लुगावड़ी आळ करणू न करूँ, दिनों लड़ाई करी, तोम ताम क्या फोट तीर बाहर। हाँ, कोई मांग वालो आए जगह की हाथा जोड़ी करूँ, पग चंपी करूँ, पण ज्यादा दुखी हो। हाँ। रस्ते रस्ते जाओ। आगे कोई आत्मज्ञानी तत्वबोधी साधु मिलेगा। देख, बोले, मरद यार मोळो क्यों है? क्यों मोळो भाई, महादेव जी प्रसन्न भी थार पर पड़े। अरे जना तो खुशहाली घणी सही थी है। क्यों खुशहाली काई दुख है बाप जी, महादेव वर देवे एक, घरे मां दुख लागू। तो वे तीन दुख में महाराज ने बताया। बताओ तो वे आत्मज्ञानी बोल का तोल की बिन ठा ली। महाराज ईश्वरराम जी को नहीं बोल का तोल भी नहीं बोल नहीं पाओ देसी। तो मैंने बोलते ही ठा पड़ गई कि महादेव जी एक वर पक्को दे, कहीं कहीं फर्क हो। कि जा महादेव जी के बाप जी मने ओ वर देवो, म्हारी माँ आपरा पोता ने होना रा थाळ में जीमतो देख ले। महादेव जी को तने कोई गुरु मिल गया। तने गुरु मिल गया। शब्द एक और लक्षण तीन। तो वो तो रिश्ता करे, सिद्धांत कांई है कि हरि का संत का संत। हरि संतन सतगुरु बुलाया, सत री सेज बिछाय, आज उनको लाग रही हो। महाराज के दिन सुखराम मिलिया गुरु पूरा घट में भया उजियास, ईश्वर राम में करते बेनती गुरु चरणों में निवास। बोलिए रामदेव महाराज की जय हो। अपने अपने माता पिता गुरुदेव की जय हो। अबे स्वामी जी महाराज फरमावे। अरे। के चालो सतगुरु जी का देश। अरे, अरे। वेली चरण कौन थी? हाँ। तो गुरु महाराज का देश किसो है? पहलो पवित्र है। ओहो। आशीष है। वो गुरु महाराज का देश है। वो देश। और सातों गुरु के आवेलो गुरु महाराज को देश। एन की बात सोचनी को पहला बीजा पर एक, दूजा पर एक, तीजा। तो ई वास्ते कहवे, चालो सतगुरु जी का देश, मेली चरण कौन सी धार। उड़द रही फुंदरास मेली, लागा कर्म का जार। तो वे छूटे, कहो कि नाम बिन बंधन छूटे, ले राखो भजन सार। फिर केवे काया कागद की पूतली एली, छांट लाग्यां घुळ जाय। कौन डोरा में पोय ले ली, दिन दो नास नचाय। नचाय। और शरीर जो कठपुतली है, सांसा टूट्या और पूतली नीचे। अब कांई कहे कि अधर मेल को खेल हो, अरद उड़द के बीच। अब अठे थोड़ा वो बचे, कांई बचे कि महाराज जी को कोनी बचे, पर क्यों के बचे? अधर मेल को किन केवे कि योगीराज है ना, साधन करे, आत्मबोध करे, तत्वबोध करे, जरा चार सांसों की माला, सांसा माला बनाए तो सांस नाभि के नीचे, मुंडी के नीचे डाल दो, वो इनसे छोड़ दे। आठ सांस ले, चार दबा दे और चार छोड़ दे। 108 सांसों की माला काढ़। जरा अन्न जल तत्व है, वायु तत्व, पृथ्वी तत्व, आकाश तत्व है, इनकी कत्ती चाल है पहली, और कितो इको रंग है, कांई रंग है, किसे तत्व को किसो रंग है, और अन्न नाभि में सांस में दबा दे और कंठ में आबा दे, कंठ को बहुत दबावे और त्रिवेणी ध्यान लगावे। और बी के मांय पछे मान लो के रटना रटे ही नाम की गुरु से। बिन केवे अधर मेल को खेलनो जी, अरद उड़द के। और मैं पे वो तो बैठा साहब। अधर मेल को खेलनो एली, अरद उड़द के बीच, पिया प्याला निज नाम का एली, करेगा कर्मा। तो सर कांई अमर बीन को चूड़को, अमर बीन को चूड़को एली, पेरियो सुहागण नार है, सतगुरु की दासी बन गई एली, कर दी। महाराज केसोराम गुरु भेटिया एली, दीवी दोय समझाय, ईश्वर राम घट खोजियो एली, लीवी आपे में। और कोई एक आदमी को मान खोजने गया। हाँ? ठीक है, बन गया। पाँच भजन है। पाँच भजन होगा, और बोल दीजिए। चार भी आ गए। हेलो। राम नाम की तार लगी मत तोड़ रे। झूठी मिथ्या छोड़ साच ने जोड़ रे। सत साहिब का नाम झूठिया खोड़ रे। अरे हाँ, ईश्वर बिना भज्या भगवान पवे नहीं तोड़ रे। और अविद्या झूठ भजन तत्सार रे। सत सिमरन की तार लगा एक सार रे। सत सिमरन की तार लगा एक सार रे। भजन किया वे संत उतरगा भव पार रे। राम रोटला पोय सके तो पोय रे। धन जोबन की वार, वे दिन दोय रे। उपज खपत नहीं के हो, अंत लग जाणे को। अरे हाँ, ईश्वर बिना भज्या भगवान दुर्लभ है मानको। अरे हेली सते गुरुजी, दिन रातिया रे मारा। रातिया ले। बोले राम जी महाराज की जय हो। महाराज के हेली सतगुरु दीन दयाल भक्ति का दाता सागरी। हेली सतगुरु दीन दयाल भक्ति का दाता सागरी। हेली जो लीन आधीन भजन की मांझो ते गांठ। तो नाम ने लेणो केने? हेली चित कर लेणा नाम कीमत से चालणा, नाम की कीमत है। हेली चित कर लेणा नाम कीमत से चालणा, हेली स्वांग सिमरन हो विषय रस पालणा। तो केवे हेली मती लगाओ वार, आदू पकड़ो भाटड़ी, हेली के निसेरा जाए तो मती। केवे हेली पांच 25 ने मार हटाओ त्रिगुण धार ने, पांच विषय 25 प्रकृति बांध ने। हेली पांच 25 ने मार हटाओ त्रिगुण धार ने, हेली शब्द का सत्तर मान जीतो जम राड़। हेली शब्दां का सत्र बांध जीतो जम राड़। समझी क्यों काई वे? हेली कले कल्पना ना आई। और सुखना के भाटड़ी, हेली मिलगा सुख सागर मांय मिटी सब। हेली भेटियों में हीरा को बोपार, बाजी मारे खूब बणी, हेलो पाए सो राजन मुको मिल गया। हेली गुरु भेटिया सुखराम पंदायो दाता जीव ने, हेली केता ईश्वर राम रखायो पूरा जीव ने। हेली ये सतगुरु दीनदयाल मुक्ति का सागर। देसई, देसई लगाड़ दी। देसई लगाड़ दी। देसई लगाड़ दी। किसी लगा ले नहीं, बहुत। मोटियार मायना बन गया। बीड़िया फेर बोर पाछे ने। आनको बीड़िया मिल गया, पाछे फेर बोर। आ काई बेग के में चढ़ाए वे? ये? नेट पर चढ़ा दे दिनों, यूट्यूब पर चढ़ा दे। अन करो पाछे बीड़िया।